हाय हेलो नमस्कार। आज नुआ वीडियो स्वागत करले। आज आम मल्लिकेश्वर गालुनी 2 लोक आज आईत केटले देखाइबू। अरे देखा रास्ता रास्ता एटा माँ तारिणी मंदिर आछे। एटा माँ तारिणी माँ दुर्गा मंदिर कादोबाल मानकानगिरी मसाणी। देखो भाई पार्क पूरा होची। एटा पार्क शिव महाप्रभु एपटे बनाई देख शिवलिंग एपटे अच्छी मानकानगिरी मल्लिकेश्वर ऊपर डगर ऊपर जीवु। एटा देखा रास्ता एटा हेलो नमस्कार। आज देखा मल्लिकेश्वर एटा डगर गालुनी। एटा से शिव बाबा अच्छी सीटी गालू नामे अरे से आम चिट्टी के कम लाने। एटा देखा आम गालुनी इति बोलबम पाई नाचत। अरे से आम पाउज बच्चा पाउज एटा सी नदी नदी आचे बाटे बड्डा आचे। एटा सेटा देखा से पूरा ऊपरे आम गालू अच्छो पूरा। एटा सी नदी आचे सीटी आचे से ऊपर बाटे देखा फाउज आचे गोटे 500-600 टापर आचे फाउज। एटा सी नदी गाय तले ना कि बग मुन देलाइनी खाए वाला खाई लाइने। अरे सी मंदिर ऊपर आमे देखा हेलो एटा सी ऊपर जीवा बाट सी मंदिर एटा। अरे ऊपर देखा सीना सी एटा ऊपर आछे श्री श्री मल्लिकेश्वर मंदिर आछे। एटा मानकानगिरी एटा सी पाउज बाटी जीवा आमे एटा गालू नामे देखा दे ऊपर पाउज लोग चगले पूरा भाटे जाई जे बसी बसी कर जीवा आमे खाइटा कि पूरा थाकी जीवार 64 पाउज आचे। एटा अरे के मानकानगिरी वीडियो देखला से कमेंट करबा हर हर महादेव बोली। अरे नुआ नुआ वीडियो आनी केटाइबी मल्लिकेश्वरटा आमे सी नेक्स्ट सोमवार सी ई मंदिर आके जाय नडिया मारबा के सी मारी कराइलु से दिन मुई वीडियो बनाई नाही तर पास्ट दिन एटा जगन्नाथ महाप्रभु पखना लगे। एटा पूरा ऊपर छेगलुनी छेगली एटा पूरा पूरा ताकी गाली ऊपर छेगी करी से मुई गोट लोग की वीडियो बना कहलिनी से वीडियो बनाइते आइलानी से वीडियो बना केंती दिसलानी पूरा केंती लागलानी कमेंट करबास। अरे इति पानी सप्लाई आछे पानी में सप्लाई आछे पानी हेची इति बोलबम बाई मन बोलबम नटा काउडी रखाई छे। एटा मंदिर से मंदिर लगे आमे जीवु बेस गौली रे सादे पूरा जबरदस्त करलो आछो पूरा एबे सेति बेड नरे पूरा पूरा बेड रे बाहर नेक्स्ट सोमवार के नाकी सी मोई वीडियो बनाइले आछे केंति के माउथ नेरली पूरा आवाज गेर गेर तर लागी नाकी पास्ट वीडियो बनाइले परे नै कहली आछे। एटा बाबा बाबा भोलेनाथ के एबे दर्शन करा। हरि हर हर कमेंट करा गोटे हर हर महादेव बोली। एटा सी नदी गाई नदी शिव महाप्रभु भाना। अरे एबे देखा शिव महाप्रभु शांति टिके दर्शन करा नंदी। एटा मु सब बुलाई बुलाई देखाई बिसिना। एटा सी भीतरटा गौली आछे तेटा आमे सी डबल डबल करी इगला आछे एटा मुई बनाइली। अरे पूरा गौली उसेरला सी वीडियो कैमरा बुलाइला बेले लोकमन सामना सामना आइतरला। एटा सी एबे हारी गोटर डायरेक्ट नेटा गला जीवाटा डबल डबल कर लिया किछि नाइ जे पूरा कैमरा कैसे गला। ये दे बाबा भोलेनाथ दर्शन करा गुप्तेश्वर पूरा बुड्डा एटा भी साथे गोटे डगर ऊपर अछि से सब देखाइबे। एटा दीप मुंडा पूरा लागिरला पूरा सी डगर ऊपर भी से जीवु आरी सब देखाइबु तमके सी केंति की मानकानगिरी टाउन भी से डिसे मु जे सब देखाइबे। आप तमे एंती सपोर्ट करते रहो वीडियो मुनके नुआ नुआ वीडियो आनी केटाइबी। हरी
पूरा मस्त लागसी पूरा मुई ना कि ओडियार कहितरले खांटी देसियार कहली भाई उन कमेंट करलाई ओडियार सेतके नाइ आरे देसियार पूरा व्यूज जाइसी कि मस्त मिसे लागसी सुनबा के बोलाई एटा पूरा मनगनगिर टाउन देखा भाई मनगनगिर टाउन पूरा सब दिससी पूरा ढगर ऊपर तो আছে আর पूरा ऊपर আছে এটা দেখে এটা মুই উপরে করে এটা দেখাইলিনি এটা সেই মন্দির লগর পান্টাই কি এটা মন্দির উপরে কলর কুলার কিছু মারায় নাই এটা সেই ডগর তান পুরা দেখাইলি গোটে পাহাড় উপরে তান সে মানগেল টাউন আরে এটা মুই তিলক লাগাইবি সেটা দেখা পুরা তিলক লাগাই সারি পরে আরে মুই আর গোটে অলগা ভিডিও বনাইবাক যাবি এটা লাগাই দেলাম তিলক হর হর মহাদেব আরে কেমতি লাগলা দেখা মুই লাগাই সরলি বেশি খুশি লাগলা পুরা আর মাপুরকে দেখাইলি মাপুর গোটে যাই দেখলা পরে আমার সে হরি ভাই ক্যামেরা ভাই সে লাগাইছি লাগাই করে বাড়ি আইসি আদে দেখ মস্ত ডিসলানি এটা সে পাহাড় পুরো ডগর উপরে চেগুলি পাউ যাচ্ছে আরে সে মুই তাকে বিশেষ ফ্যাট শার্ট পিন্ধি করে যাই রেলি ধতি বিজা পিন্ধি নাই কির ডালু বাবা পাখরে কিল ডালি করে সে উপরে চেগলি নিয়ে চেকবি আর পাউ যাচ্ছে উপরে নাকি লোক বিশা বেশি রবাই গৌলি বিশা রবাই উপরে সব কেতকি উপরে চেগলে এতকি খুশি লাগছে কেতকি আনন্দ কেতকি খুশি এটা পুরা খারাপ চেগলানি দেখা আজি খারাপ চেগলানি কি নাকি লোক নাকি সেতে নাই নলে পুরা ভর্তি রবাই ভিতরে এতেক নাই ইতি ভাই মনে কি ড্রোন মিশা উড়াইতে রবাদে তাকুন সি ভাই ড্রোন উড়াই লাইনি সি লাকেটুয়া পুরা ড্রোন আনির লাই তাকুন উড়াই লাইনি আমি সেটা দেখ কি কেতে খুশি মুই বিশা গোটে এন্তি ড্রোন রে মুই বিশা উড়াইতে গলে এন্তি ভাবতে রইলে কিন্তু আমার গার মন্দির ভিউ সবু নাকি দেখাইবি বলতে রইলে আরে সবু দেখাই করে মু নাকি এতকি খাইছে রক্তে রইলি যে পুরা আর পাকতে কাই করব ড্রোন নাই ছোটিয়া ইউটিউবার আমি সে এটা অনুমান ফাদ আছে এটাইতে ফুল সবাই অনুমান মাটি করে উপরে উড়িয়ে রইলা এটা বাবা শিব পার্বতী মূর্তি এটা বনাইলা আচত বনাই করে গোট সাইড গানি রখলা আচত এটা সি রাস্তা মলিকেশ্বর এটা খাউড়ি উন্টরলা সিতে আমি আইলো